क्या चाहते हैं? इंसाफ! हम क्या चाहते हैं? इंसाफ! ਸਾਡਾ ਹੱਕ ਇੱਥੇ ਰੱਖ! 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 ਸਾਡਾ ਹੱਕ। ਆਵਾਜ਼ ਦੋ! ਆਵਾਜ਼ ਦੋ! ਆਵਾਜ਼ ਦੋ! ਵਾਟਰ ਏਕਤਾ ਜਿੰਦਾਬਾਦ! ਜਿੰਦਾਬਾਦ, ਜਿੰਦਾਬਾਦ! ਵਾਟਰ ਏਕਤਾ ਜਿੰਦਾਬਾਦ! ਜਿੰਦਾਬਾਦ, ਜਿੰਦਾਬਾਦ! ਆਵਾਜ਼ ਦੋ! वाटर एकता। गलौर बंगदौल पंचायत से बेदखल करना बंद करो। बंद करो, बंद करो। गलौर बंगदौल पंचायत से बेदखल करना बंद करो। बंद करो, बंद करो। भारत माता की जय। भारत माता की जय। इस समय हम मौजूद हैं। सारे लोग आइयो, सारे लोग आइयो पीछे। आपसे गुजारिश है कि हमारा कर लो, कर लो। मैं कर लिया। हिंदुस्तान। आवाज दो! आवाज दो! आवाज दो! भारत माता की। रामगढ़ कॉन्स्टिट्यूएंसी को हटाना है। रामगढ़ कॉन्स्टिट्यूएंसी को हटाना है। भारत माता की जय। भारत माता की जय। भारत माता की जय। चलो, मुकाओ क्हानी हुन। सारे साइन करो, सारे साइन करो। भारत माता की। खिलाफ अस सिर्फ अपना, अस गौरमेंट आं, गौरमेंट अस आं। असें गौरमेंट गी क्यों गालां देनियां भाई? अस अपने आप गी गालां दिन्ने आं। औन इत्थै लीडर औन ते देआनी स्हाब लाओ तुस। ते केह् नां, बैन गलाड़ ते पेश कीती ऐ कुसै ने, ते क्या उन्नै रिपोर्ट पढ़ी नेईं कि एह् पिंड केह्ड़े केह्ड़े ने केह्ड़े? 35,000 वोट, अगर कुसै गी नेईं पता, ओह् पच्छी पच्छी करी ओड़े सानू, सानू समझेआ कक्ख नहीं ने। इस करियै मेरे दोस्तो, अपने हक आस्तै असें लड़ना ऐ। डीडीसी, मैं डीडीसी पद पा, मैं भारती जनता पार्टी दी जित्ती दी डीडीसी ऐ। और असेंगी लगदा कि मिगी पार्टी कोला उप्पर उट्ठियै पैह्लें मेरी जनता ऐ, और जनता कन्नै बेइंसाफी होग तां असें इस पद गी केह् करना? जे साढ़ी पद दी गरिमा उसलै जिसलै मेरे कन्नै मेरी जनता ऐ। अगर अस चार बंदे अस खड़ोई रौह्गे ते साढ़े कन्नै दुनिया होग गै निं, ते अस किस पार्टी गी चलागे अस? इस आस्तै मैं अपनी पार्टी गी बी चेतावनी दिन्नी ऐ कि अगर साढ़े कन्नै बेइंसाफी मत करो। अस जेह्ड़ा साढ़ा राजपुरा कॉन्स्टिट्यूएंसी ऐसी ही जेह्दे कन्नै हमेशा गै जेह्ड़ी बीजेपी पार्टी जित्तदी आई ऐ, और अस बड़ा शुक्रगुजार आं इ'नें लोकें दा, एह् जुड़े दे हे साढ़े कन्नै। अज्ज एह् जे अगर साढ़े कन्नै इन्नी बेइंसाफी, रामगढ़ कन्नै अस जन्ने आं, ओह् कुसै बी एंगल कन्नै असेंगी जेह्ड़ी गवारा नेईं ऐ। अगर ओह्दे कन्नै असेंगी एह् जोड़दे न तां समझी लैओ साढ़े पॉलिटिकल कैरियर ते साढ़े बच्चें दा बिल्कुल तबाह ऐ। अस इसी चीज गी अस बिल्कुल गवारा निं करगे। इस आस्तै उ'नेंगी में चेतावनी दिन्नी आं कि इस चीज गी बापस लैओ। पैह्लें तुहानू हीरानगर कन्नै जुड़े दा, हून? हीरानगर कन्नै अस उसलै जुड़े दे हे कि साढ़ी कठुआ डिस्ट्रिक्ट ही, उसलै कन्नै असें कोई ओह् निं। जिसलै साढ़ी डिस्ट्रिक्ट साढ़ी सांबा बनी, अस ओह्दे कोलों, हीरानगर कोलों चुक्केआ, सांबा च आए हे, अस खुश हे। और बड़ी दिक्कतां बी आइयां, जि'यां कि जिसलै चेंज करनी ऐ कॉन्स्टिट्यूएंसी, उद्धरा दे डाक्यूमेंट इद्धर लेइयै आना। अज्ज तक्कर अस आखने कि मैं 3 साल दी सरपंची टाइम पर, और 1 साल होई गेआ मैं डीडीसी बी बने दे, हीरानगरा दे चक्कर, कदें सांबे दे चक्कर कट्टी कट्टी पूरे डाक्यूमेंट जां कुसै दे जेह्ड़ा कोई तुस्सियें दे पैसे हे साढ़े, पूरे डिच बांह् दे जेह्ड़े पैसे अज्ज तक्कर किट्ठे निं अस करी सका दे। क्यों? असेंगी ओह् मुश्कलां आ दियां कि हीरानगरा कोला अस सांबे च उसलै हे, कठुए कोला ट्रांसफर होइयै सांबे। अगर हून इ'नें साढ़ी कॉन्स्टिट्यूएंसी च रामगढ़ करी ओड़ी ते फ्ही असेंगी किन्नी प्राब्लम औग? साढ़ा हैडक्वार्टर जेह्ड़ा सांबा ऐ, ओह् 10 किलोमीटर पवा दा, और कॉन्स्टिट्यूएंसी साढ़ी जेह्ड़ी ऐ, ओह् इसलै 35 किलोमीटर पवा दी। असें कि'यां? अगला स्टैप एह् होग कि मैं रिजाइन देगी एह्दे पर, और अस रोड बंद करी देगे, बिल्कुल अस धरने पर बेही जागे, बिल्कुल जेह्ड़ी भुक्ख हड़ताल पर बेही जागे। सर, अस बिल्कुल संतुष्ट नेईं ऐ। असें निं लगदा कि जे दिक्खो, साढ़े जे उं'दे 40,000 वोट ऐ और साढ़ा एह् 15, जे राजपुरा गै सिर्फ, अगर राजपुरा घगवाल मलाइयै जा तां फिर ओह् 35,000 वोट बनदा, और 15,000 वोट कन्नै, 15 जां 20,000 वोट जेह्ड़ा साढ़ा राजपुरे दा ऐ, अगर इस वोट गी अस कदें लगदा गै निं ऐ कि इद्धरा दा असेंगी एह् कदें बी साढ़ा कोई बी अगला एमएलए जां कोई बी साढ़ा जेह्ड़ा कोई बनी सकग। मतलब इ'नें असेंगी बिल्कुल घट्ट गै करी ओड़ेआ, असेंगी इन्नी अनदेखी कीती। दूआ इ'नें रिजर्वेशन, अस जिसी 30 साल होए असें रिजर्वेशन च, क्यों कि बाकी आह्ले असें उं'दे कन्नै कोई, साढ़े भ्राऽ न, उ'नेंगी बी तकलीफ होनी ऐ जिसलै ओह् जाङन। साढ़े एह् निं ऐ कि ऐसी जे उ'नेंगी तकलीफ निं होनी, उ'नेंगी बहुत जैदा तकलीफ होनी ऐ जिसलै ओह् बी रामगढ़ जाङन। तां सिर्फ कोई अपनी पर्सनल पर्सनल अपने फायदे आस्तै इन्ना हारा जेह्ड़ा कम्म करा दा ऐ। और इक एह् निं कि बार्डर गै कांस्टिट्यूएंसी बना दे, बार्डर जे अगर बार्डर होंदी ते फ्ही ते इत्थां चुक्कियै जेह्ड़ियां तिन्न पंचायतां उप्पर क्यों लेआ दे और उप्परा दी तिन्न पंचायतां इद्धर क्यों लेआ दे? अगर एह् दुनिया अपने आप सरासर लभदा कि कोई जेह्ड़ा अपने बेनिफिट आस्तै, इक बंदा अपने बेनिफिट आस्तै सारे लोकें दी बलि कि'यां देई सकदा? तुस केह् मांग कर रहे हैं? अस मांग करने, असें साढ़ी जेह्ड़ी घगवाल जेह्ड़ी कांस्टिट्यूएंसी होनी चाहिदी, रायपुरा और सुंब दे कन्नै लाया जा। अस खुश हे, पैह्लें जि'यां साढ़ी रिपोर्ट आई, अस खुश हे उस चीज कन्नै कि असें सुंब और रायपुरा और घगवाल जेह्ड़े तिन्न मलाइयै घगवाल कांस्टिट्यूएंसी बना दी ऐ। अस खुश हे उस चीज कन्नै। अस घगवाल कन्नै रौह्ना चाह्न्ने आं, घगवाल कन्नै कांस्टिट्यूएंसी बनाना चाह्न्ने आं अस। प्रदर्शन किया गया है, उसके बाद आप तहसील ऑफिस, अच्छा, तहसील ऑफिस तो धरने पर बैठे थे, केह् आखना चांह्दे ओ? सब तो पैह्लें ते मैं अपने मेरी गल्ल सुनो इक मिनट, हिंदी च कुछ सनागे। Morning sir, morning. इक मिनट, कुदी कुदी मॉर्निंग? अरे यार, इक मिनट। यार, यार, हाँ जी, चलो, सूरज साहब, क्या कहना चाहते हैं? एक मिनट। आज जो आपने धरना प्रदर्शन किया और आपने बाजार यार, ठैहर यार, बाजार यार, मुज्जू। राजपुरा शक्ति केंद्र प्रमुख, भारती जनता पार्टी। कल मैं अपना जेह्ड़ा इस्तीफा ऐ, ओह् पार्टी दफ्तर जाइयै देना कि असेंगी एह् जेह्ड़ी डिलिमिटेशन रिपोर्ट आई ऐ, रामगढ़ कन्नै असें नेईं जाना। और अज्ज साढ़ा तसील दे बिच जेह्ड़ा शक्ति प्रदर्शन होआ, एह्दे च पूरे ब्लाक दे सरपंच, पंच और सामान्य लोक और साढ़े मीडिया दे भ्राऽ बी जेह्ड़े इत्थै आए दे न, अस उं'दा बी बड़ा धन्यवाद करने आं कि जेह्ड़ी हर गल्ल साढ़ी सुनदे न और बड़े अच्छी रिपोर्ट जेह्ड़ी साढ़े अग्गें उत्थै जंदी ऐ। असें एह् गल्ल मंजूर नेईं ऐ कि असें रामगढ़ जेह्ड़ा ओह् नेईं जाना। घगवाल राजपुरा जेह्ड़ा ओह् इक होना चाहिदा, चाहे ओह् राजपुरा कांस्टीट्यूंसी बनै, चाहे घगवाल बनै, ओह् सानूं मंजूर ऐ। और अज्ज असें तसीलदार साहब गी बी मैंडेट दित्ता। एह्दे बाद च अस साढ़े ब्लाक दी एकता बी होआ दी ऐ। अगर साढ़ी गल्ल नेईं मनोई ते इत्थै वोटिंग बी निं होग। अस एह् बी गल्ल आखगे कि वोट निं होङन। लोक सारे त्यार न, साढ़ी युवा नौजवान पीढ़ी, साढ़े मीडिया आह्ले, साढ़ी पूरी बार्डर इस गल्ल गी त्यार ऐ कि असें वोटिंग नेईं करनी। जै हिंद, जै भारत। कल जेह्ड़ा इस्तीफा देआ शक्ति पंचायत राजपुरा भाजपा, मैं ओह्दा इस्तीफा देना। ठीक है, मांग क्या है डिलिमिटेशन गी लेइयै? रामगढ़ कन्नै नेईं जाना, घगवाल राजपुरा कट्ठा र'वै, चाहे सानूं हीरानगर च नेईं, अगर थुहानूं मंजूर ऐ तां हीरानगर कन्नै सानूं पाई देओ, असें रामगढ़ सानूं मंजूर नेईं ऐ। और कटली और दियानी पंचायत जेह्ड़ियां कि'यां आनियै साढ़े बार्डर कन्नै जुड़ियां, और दो बैनगराड़ दियां पंचायतां जेह्ड़ियां उप्पर चाढ़ियां सांबे च, एह् बड़ा गलत ऐ। एह्दे च असेंगी पता एह् कार्रवाई कु'न कीती ऐ। जेह्ड़ी इलैक्शन कमीशन रिपोर्ट ऐ, ओह्दा बी सानूं, अस बी एह्दे बारे च गल्ल करगे। ऐसी कोई गल्ल निं ऐ। जै हिंद, जै भारत। एह्दे च बी लग्गा तुहानू कोई बड्डे नेते सानूं पता चली गेदा ऐ। अगर ओह् बड्डे नेते साढ़े कोल औङन ते फ्ही उ'नेंगी दसगे अस भी अस कि'यां। एह् गल्ल साढ़े बिच ऐ। जै हिंद, जै भारत। भाइयों का बड़ा बड़ा स्वागत करता हूं कि आपने समय निकाल के जो हमारे प्रोटेस्ट को हवा दी है, ऑक्सीजन दी है, इसका मैं तहे दिल से आपका आभारी रहूंगा और आपका ऋणी रहूंगा। बाकी ये जो हमारा प्रोटेस्ट है, ये इलेक्शन कमीशन के ख़िलाफ़ है, जिन्होंने हमें फुटबॉल की तरह जहाँ से किक से उठाया और रामगढ़ कॉन्स्टिट्यूंसी के साथ जोड़ा गया। हमारा घगवाल कॉन्स्टिट्यूंसी और रायपुरा कॉन्स्टिट्यूंसी को जहाँ मर्जी जोड़ दो, दोनों ब्लॉकों को, हमें वो मंजूर है। नहीं तो हम पहले हीरानगर में अच्छे थे, जहाँ हम पूरी उम्र गुजारे, हमारे बुज़ुर्गों ने वहाँ टाइम निकाला। आज जब हमारा वक्त आया कि हम अपने डिस्ट्रिक्ट के साथ जुड़ेंगे, तो हमें रामगढ़ के साथ जोड़ा गया, जहाँ ना तो सीधी कोई रोड की कनेक्टिविटी है और ना ही हम वहाँ पर आसानी से पहुँच सकते हैं, क्योंकि हमारी जो वोट की स्ट्रेंथ है, वो रायपुरा ब्लॉक की रामगढ़ ब्लॉक से तीन गुना कम है। लिहाजा मेरी इलेक्शन कमीशन से यही अपील है और जो इस इलेक्शन कमीशन को हैंडल करते हैं, उनसे भी यही अपील है कि हमारी कॉन्स्टिट्यूएंसी घगवाल के साथ जोड़ी जाए। अगर ऐसा नहीं किया गया तो हम आने वाले वक्त में प्रोटेस्ट इससे खतरनाक होगा। ये जो आज प्रोटेस्ट हुआ, ये उसके मुकाबले में खाली एक शुरुआत है और आने वाले वक्त में हम इससे कई गुना ज़्यादा प्रोटेस्ट करेंगे और ये पूरी गवर्नमेंट को हम दिखा देंगे कि हम सब एक हैं। आपको क्या लगता है, ये तो प्लानिंग हुई है इलेक्शन कमीशन की कॉन्स्टिट्यूएंसी बनाने में रामगढ़ में, इसको पूरी सूझबूझ और पूरी तरीके से बनाई गई है। क्या लगता है, अन्यथा कि इसमें ज़्यादा पॉलिटिकल पार्टियों का हाथ रहा है। अगर इन्होंने बॉर्डर कॉन्स्टिट्यूएंसी बनानी थी, बनाए, हमें कोई दिक्कत नहीं, लेकिन बॉर्डर की दो पंचायतें उठा के वो उन्होंने सांबा के साथ जोड़ दी, पंगदौर वगैरह, और कटली और दियानी पंचायत को अपने वोट बैंक के इस्तेमाल करने के लिए उसको बॉर्डर कॉन्स्टिट्यूएंसी रामगढ़ का नाम दिया गया। हालांकि वो रोड, जो पंचायतें हैं वो बिल्कुल नेशनल हाईवे पर हैं और डिस्ट्रिक्ट सांबा से 1 किलोमीटर दूरी पर हैं। तो आगे आपका क्या? हमारी ये मांग जहाँ तक पूरी नहीं होती, आज हमने मेमोरेंडम तहसीलदार साहब को सौंप दिया है। अगर ये हमारी मांग जहाँ पर पूरी नहीं होगी तो हम इससे कई गुना आगे प्रोटेस्ट करेंगे और इस प्रोटेस्ट के लिए अगर हमें जेल भी जाना पड़ा, हम वो भी जाने के लिए तैयार हैं।